तत्क्षान्ति संवर्धिनी पद्मालंकृत पाणिपल्लवयुगां पद्मासनस्थां श्रियं वात्सल्यादि गुणोज्ज्वलां भगवती वन्दे जगन्मातरम्। पद्मावती पाहि अलमेल्मंग पद्मनाभप्रिय अलमेल्मंग पद्मोद्भव पाहि अलमेल्मंग प्रवर्तमानः आदिब्राह्मणः सिद्धवरागले वैवस्वनन्द्रे कलेगे प्रथमपादे जम्बोदीपे भारतवर्षे भरतखण्डे मेरोः दक्षिणदिग्भागे आग्नेयप्रदेशे कृष्णाकावेर्यो मध्यदेशे समस्ता देवता ब्राह्मणा हरिहरजनितो अस्मिन्नुत्तमाने व्यवहारिका प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये विश्वस्नाम संवत्सरे दक्षिणायणे वर्षऋतौ भाद्रपदमासे शुक्लपक्षे षष्ठीम्यां स्वाति नक्षत्रयुक्तायां भृगवासरयुक्तायां राजा राष्ट्र अभिवर्धेद्धं लोकक्षेमाभिवर्धेद्धं अस्य यजमानस्य మీ పేరు గోత్రం మనసులో అనుకోండి సార్. గోత్రస్య నామధేయస్య పత్ని సమేతస్య పుత్రస్య సపుత్రకస్య క్షేమ స్థైర్య ధైర్య వీర్య విజయ హవయ ఆయుః ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివర్ధేద్ధం సకల కార్య అనుకూల సిద్ధేద్ధం శ్రీ పద్మావతి సమేత శ్రీ శ్రీనివాస స్వామినః కళ్యాణోత్సవ ఆచార్యముఖేన అద్య కరిష్యే. గోవింద లక్ష్మీ రమణ గోవింద. पद्मप्रिये पद्मिनि पद्महस्ते पद्मालये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व. नमः पद्मावती. पद्मावती अम्मनवर कल्याणोत्सव कार्यक्रम अत्यंत वैभवदिंद ಪಾಂಚರಾತ್ರ ಆಗಮ ಹೇಳಿದ ವಿಧಿವಿಧಾನಗಳನ್ನು ಅನುಸರಿಸುತ್ತಾ ವೈಭವದಿಂದ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿಯಮ್ಮನವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಕ್ಷೇತ್ರ ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರ ಶುಕಪುರಿ ಅಗ್ರಹಾರ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಕರೆಯುತ್ತಾರೆ. ಕಲ್ಯಾಣಪುರ ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಈ ಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಹೆಸರಿದೆ. ಪದ್ಮ ಸರೋವರದಿಂದ ಆವಿರ್ಭವಿಸಿರತಕ್ಕಂತಹ ತಾಯಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ದಿವ್ಯವಾದಂತಹ ತನ್ನ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ನೀಡುತ್ತಾ ಅನೇಕ ಉತ್ಸವಗಳನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಇರುತ್ತಾರೆ. ಅಂತಹ ಆ ತಾಯಿಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಆರಂಭವಾಗ್ತಾ ಇದೆ. ನಿರ್ವಿಘ್ನ ಪರಿಸಮಾಪ್ತಿಗಾಗಿ ವಿನಾಯಕನ ಪೂಜೆಯ ಪರ್ಯಾಯವಾಗಿ ವಿಶ್ವಕ್ಸೇನ ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಸ್ಥಳ ಶುದ್ಧಿ, ವಾತಾವರಣ ಶುದ್ಧಿ, ದ್ರವ್ಯ ಶುದ್ಧಿ, ಆತ್ಮಶುದ್ಧಿಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವದಲ್ಲಿಯೇ ಪ್ರತ್ಯಕ್ಷವಾಗಿ ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಯಾರ್ಯಾರು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ತಾ ಇದ್ದಾರೋ ಅವರೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆಯ ನಂತರದಲ್ಲಿ ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಯಜ್ಞೋಪವೀತದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುವಂತಹದ್ದು. ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಸೇರುವಂತೆ ಉದ್ದವಾದಂತಹ ಪುಷ್ಪಮಾಲೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣ, ಅದರ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನ ಕಾಯಿ, ಅದರ ಮೇಲೆ ಪುಷ್ಪಮಾಲೆ ಬರುವಂತೆ ಮಾಡಿ ಕೈಯಲ್ಲಿ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆ ಹಿಡಿದು ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಕಟ್ಟ ಕಡೆಯಲ್ಲಿ ಕ್ಷೀರದಿಂದ ಅಭಿಷೇಕವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಕೈಯಲ್ಲಿರುವ ಮಂತ್ರಾಕ್ಷತೆಯನ್ನು ತಾಯಿಗೂ ಭಗವಂತನಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿ ವೈಭವದಿಂದ ಕನ್ಯಾದಾನ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟು 33 ಕೋಟಿ ದೇವತೆಗಳ ಪ್ರತಿನಿಧಿಯಾಗಿ ಅಗ್ನಿಕುಂಡದಲ್ಲಿ ಅಗ್ನಿದೇವರ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ಅಗ್ನಿರ್ವೈ ದೇವಾನಾಂ ಅವಮಃ ವಿಷ್ಣು ಪರಮಃ ಸರ್ವತಂತ್ರ ಸ್ವತಂತ್ರನಾದಂತಹ ಶ್ರೀ ಮಹಾ ವಿಷ್ಣುವಿನ ಸೇವೆಯಲ್ಲಿ ಅಗ್ನಿಯ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಕ್ಕಂತಹದ್ದು. ತದನಂತರ ಮಂಗಳಕರವಾದ
ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ, ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನದ ಸಮರ್ಪಣೆ, ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ, ಅಕ್ಷತಾರೋಪಣೆ, ಈ ಎಲ್ಲ ಕೈಂಕರ್ಯಗಳನ್ನು ವೇದ ಪಂಡಿತರು ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದರೆ, ವೇದವೇದ್ಯನಾದಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಸ್ತುತಿಸುತ್ತಿದ್ದರೆ, ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರು ಸಕಲ ವೇದಗಳ ಆಗಮಗಳ ಅಭಿಮಾನಿನಿಯಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ಅಮ್ಮನವರು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ, ಆ ತಾಯಿಯ ಭಕ್ತರಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಕೇಳುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು, ಶ್ರವಣರೂಪವಾದ ಭಕ್ತಿಯನ್ನು ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾ ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಂದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅಂತಹ ಆ ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಾಯಿ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ಹಾಗೂ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ವೈಭವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಾ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಸರಸಿಜ ನಿಲಯೇ ಸರೋಜ ಹಸ್ತೆ ಧವಲತರಾಂಶುಕ ಗಂಧ ಮಾಲ್ಯ ಶೋಭೆ ಭಗವತಿ ಹರಿವಲ್ಲಭೇ ಮನೋಜ್ಞೆ ತ್ರಿಭುವನ ಭೂತಿಕರಿ ಪ್ರಸೀದ ಮಹ್ಯಂ, ನನ್ನಲ್ಲಿ ಪ್ರಸನ್ನಳಾಗು ಎಂಬುದಾಗಿ ಆ ತಾಯಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ, ತಾಯಿಯ ಮಹಿಮೆಯನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳುತ್ತಾ, ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರಿಂದ ಕೂಡಿದಂಥವರಾಗಿ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಧನ್ಯರಾಗೋಣ. ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಭಕ್ತಿ ವಾಹಿನಿಯವರು ಬಹಳ ಸೌಹಾರ್ದತೆಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಮ್ಮೆಲ್ಲರೊಂದಿಗೆ ಹಂಚಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ನಾವು ಕೂಡ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಿಭಾಯಿಸುತ್ತಾ ತಾಯಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ, ವಿಷ್ಣುನ ಸಹಿತಾಧ್ಯಾತ ಸಾಹಿತುಷ್ಟಿಂ ಪರಾಮ್ರಜೇತ್ ಎಂಬುದಾಗಿ ಶಾಸ್ತ್ರ ತಿಳಿಸಿದಂತೆ ವಿಷ್ಣುವಿನಿಂದ ಶ್ರೀನಿವಾಸನೊಂದಿಗೆ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಸ್ತುತಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ತಾಯಿಯ ಪರಮಾನುಗ್ರಹಕ್ಕೆ, ವಿಶೇಷವಾದ ಪ್ರೀತಿಗೆ ಪಾತ್ರರಾಗೋಣ. ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಪದ್ಮಾವತಿ ರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಎಂಬುದಾಗಿ ಗೋವಿಂದನ ನಾಮಸ್ಮರಣೆ, ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ, ಕೌಶೇಯ ಪೀತವಸನಾಂ ಅರವಿಂದ ನೇತ್ರಾಂ ಪದ್ಮದ್ವಯಾಭಯವರೋದ್ಯತ ಪದ್ಮಹಸ್ತಾಂ ಉದ್ಯರ್ಚತಾರ್ಕ ಸದೃಶೀಂ ಪರಮಾಂಕ ಸಂಸ್ಥಾಂ ಧ್ಯಾಯೇದ್ವಿಧೀಶನುತ ಪಾದಯುಗಾಂ ಜನಿತ್ರೀಂ. ವೇದ ಮಂತ್ರಗಳನ್ನು ಕೇಳುತ್ತಾ ತಾಯಿಯ ವೈಭವೋಪೇತವಾದ ಉತ್ಸವವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಧನ್ಯರಾಗೋಣ. ನಮಃ ಪದ್ಮಾವತಿ ಪದ್ಮಾವತಿ ಹೃದಯವಲ್ಲಭ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. आदः प्राणेन शिरोमयो भो द्यावा पृथिवी पयसा पयोभिः अर्धावरे यज्ञयेमावनेदां बृहद्भिः सविदस्त्रुभिः वरिष्ठैर्देवमन्मभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येन देवा अपनद येनापो दिव्यङ्गजः तेन दिव्येन ब्रह्मणा इदं ब्रह्मपुरेमहे यः पावमानेरध्येति ऋषिभिः सम्भृतकं रसं सर्वकं सपोतमस्नादि सदिदं मातरिश्वना पावमानेर्यो अध्येति ऋषिभिः सम्भृतकं रसं तस्मै सरस्वते दुहे क्षीरकं सर्पिर्मधोदकं पावमाने स्वस्त्ययनेः सुदुघाहि पयस्वदेः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतकं हितं पावमानेर्दिशन्तु नः इमं लोकमधो अमं कामान्थ समर्थयन्तु नः देवीर्देवैः समाभृताः पावमाने स्वस्त्यजनेः सुदुघाय घृतश्च्युतः ऋषिभिः सम्भृतो रसः ब्राह्मणेष्वमृतकं हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनदे सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तु मा प्राजापत्यं पवित्रं शतोद्यामको हिरण्मयं तेन ब्रह्मविदो वयं पोदं ब्रह्म पुनेमहे इन्द्रः सुनेति सह मा पुनातु सोमः स्वस्त्या वरुणः समीच्या यमो राजा प्रमृणाभ्यः पुनातु मा जातवेदामोर्जयन् जापुनातु भोर्भुवस्वः तच्छयोरावृणेमहे गातं यज्ञाय गातं यज्ञपतये दैवे स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे सञ्चतुष्पदे ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
मन्यवे मन्यवे रुद्र रुद्र मन्यवे मन्यव उदो उदो मन्यवे मन्यव उदो उदो दे द उदो उदो दे उदो युद्धो तयशभ यशवे दे दयशवे यशवे नमो नमः यशवे नमः नमः इद नमः नमस्ते दे नमो नमस्ते दे अस्तु दे अस्तु अस्तु धन्वने धन्वने अस्तु धन्वने धन्वने बाहुभ्यां बाहुभ्यां धन्वने धन्वने बाहुभ्यां बाहुभ्यामुदात बाहुभ्यां बाहुभ्यामुदा बाहुभ्यामिद बाहुभ्याम् उददेद उदोददे ते नमो नमस्ते दे नमः नमयद नमः यादे दे यादे तयिषर्षस्ते तयिषो ऋषशिवदमा शिवधमे ऋषशिवदमा शिवदमा शिवगो शिवगो शिवदमा शिवदमा शिवं शिवधमेति शिवतमा शिवं बभोव बभोव शिवगो शिवं बभोव बभोव ते दे बभोव बभोव दे ते धनुर्धनस्ते दे धनः धनुरिति धनः शिवा शरव्या शरव्या शिवा शिवा शरव्या शरव्या या शरव्या शरव्या या तव तव या तव तया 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 तव तव तया तया नस्तया तया नः न रुद्र रुद्र न रुद्र रुद्र मृडय मृडय रुद्र रुद्र मृडय मृडयेद मृडय या दे या दे रुद्र रुद्र दे रुद्र रुद्र शिवा शिवा रुद्र रुद्र शिवा शिवा धनो स्तनो शिवा शिवा धनो तनोर्घोरा घोरा धनोस्तनोर्घोरा अघोरा पापकाशन्य पापकाशन्य घोरा घोरा पापकाशने अपापकाशनेत्यपापकाशने तया नस्तया तया नः नस्तनुवा तनुवा नस्तनुवा तनुवा सन्दमया सन्दमया तनुवा तनुवा सन्दमया सन्दमया गिरिशन्द गिरिशन्द सन्दमया सन्दमया गिरिशन्द सन्दमय दिशं धमया गिरिशन्दाभ्यभि गिरिशन्द गिरिशन्दाभि गिरिशन्द गिरिशन्द अभिजाकशेः जाकशेः ह्यभ्यभिजाकशेः चाकशेः जाकशेः यामिषमिषं यामिषम् इषं गिरिशन्द गिरिशन्द शमिषं गिरिशन्द गिरिशन्द हस्ते हस्ते गिरिशन्द गिरिशन्द हस्ते गिरिशन्द गिरिशन्द हस्ते बिभर्ष बिभर्ष हस्ते हस्ते बिभर्ष बिभर्ष्यस्तवे अस्तवे बिभर्ष बिभर्ष्यस्तवे अस्तभयित्यस्तवे शिवाङ्गिरित्र गिरित्र शिवागो शिवाङ्गिरित्र गिरित्र दाङ्गिरित्र गिरित्र दां गिरित्रेति गिरित्र ताङ्गुरु गुरु दाङ्गुरु गुरु मा गुरु गुरु मा हिगंसेर्मामा हिगंसे पुरुषं पुरुषगं हिगंसे पुरुषं पुरुषं जगज्जगत्पुरुषं पुरुषं जगद जगदिध जगद शिवेन वचसा वचसा शिवेन शिवेन वचसा वचसा त्वा वचसा वचसा त्वा गिरिश गिरिश त्वा गिरिश गिरिशाच्छा गिरिश गिरिशाच्छा अच्छा वदामसि वदामस्यच्छा वदामसि वदामसि वदामसि
यथा नो नो यथा यथा नः नः सर्वगो सर्वन्नो नः सर्वं सर्वमिदित् सर्वगो सर्वमिद इज्जगज्जगदिदिज्जगद् जगदयक्ष्ममयक्ष्मं जगज्जगदयक्ष्मम् अयक्ष्मगो सुमना सुमना अयक्ष्ममयक्ष्मो सुमनाः सुमना असदसत् सुमना सुमना असद सुमना यद् सोमनाः असदित्यसद अध्यवोचदवोचदध्यध्यवोचद अवोचदध्यभक्ताध्यभक्ता वोचदवोचदध्यभक्ता अध्यभक्ता प्रथमः प्रथमो अधिभक्ताधिभक्ता प्रथमः अधिभक्तेत्यधिभक्ता प्रथमो दैव्यो दैव्यः प्रथमः प्रथमो दैव्यः दैव्यो भिषक् भिषक् दैव्यो दैव्यो भिषक् भिषगिति भिषक् अहेगुश्च चाहेन हेगुश्च च सर्वान् सर्वागुश्च च सर्वान् सर्वान् जम्भयन् सर्वान् जम्भयन् जम्भयन्थ सर्वाः सर्वा जम्भयन्थ सर्वाः सर्वाश्च च सर्वाः सर्वाश्च च यादुधान्यो यादुधान्यश्च च यादुधान्यः यादुधान्य यद् यादुधान्यः असौ यो असौ यः यस्ताम्रस्ताम्रो यो यस्ताम्रः ताम्रो अरुणो अरुणस्ताम्रस्ताम्रो अरुणः अरुणभुतो तारुणो अरुणभुत उत बभ्रर्बभ्ररुदात बभ्रुः बभ्रस्व मङ्गलो बभ्रस्व मङ्गलः सुमङ्गल इति सुमङ्गलः ये च क्षेमामिमां च क्षेमाम् इमागो रुद्रा रुद्रा इमामिमागो रुद्राः रुद्रा अभिदो अभिदो रुद्रा रुद्रा अभिदः अभिदो दिक्षु दिक्ष्वभिदो अभिदो दिक्षु दिक्षु श्रदा श्रदा दिक्षु दिक्षु श्रदाः श्रदा सहस्रशः सहस्रशः श्रदा श्रदा सहस्रशः सहस्रशो भावसहस्रशः सहस्रशो वा सहस्रश इति सहस्राशः अवैषामेषामवावैषाम् एषा गो हेडो हेड एषामेषा गो हेडः हेड एमः एमहे हेडो हेड एमहे एमः इदेमहे असौ यो असावसौ यः यो वसर्पत्यवसर्पद यो वसर्पदे अवसर्पद नेलग्रेवो नेलग्रेवो वसर्पत्यवसर्पद नेलग्रेवः अवसर्पदेत्यवसर्पदे नेलग्रेवो विलोहितो विलोहितो नेलग्रेवो नेलग्रेवो विलोहितः नेलग्रेवो इति नेलग्रेवः विलोहितो इति विलोहितः उदयनमेनमुदोदयनं येनं गोपा गोपा येनमेनं गोपा गोपा अदृशन् अदृशन् गोपा गोपा अदृशन् गोपा इति गोपाः अदृशन् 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 उदहार्य उदहार्य अदृशन् अदृशन् उदहार्यः उदहार्य इत्युदाहार्यः उदयनमेनमुदोदयनं येनं विश्वा विश्वेनमेनं विश्वा विश्वा भूतानि भूतानि विश्वा विश्वा भूतानि भूतानि स भूतानि भूतानि सः सदृष्टो दृष्टः सदृष्टः दृष्ट्वा मृडयाति मृडयाति दृष्ट्वा मृडयाति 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 न मृडयाति मृडयाति नः न इति नः
नमो अस्तु नमो नमो अस्तु अस्तु नीलग्रीवाय नीलग्रीवाय अस्तु नीलग्रीवाय नीलग्रीवाय सहस्राक्षाय सहस्राक्षाय नीलग्रीवाय नीलग्रीवाय सहस्राक्षाय नीलग्रीवाय नीलग्रीवाय सहस्राक्षाय मेढुषे मेढुषे सहस्राक्षाय सहस्राक्षाय मेढुषे सहस्राक्षाय सहस्राक्षाय मेढुष इति मेढुषे अधो ये धो अधो ये अधो इत्यधो ये अस्यास्य ये अस्य अस्य सत्वा नः सत्वानो अस्यास्य सत्वानः सत्वानोऽहमहगो सत्वानः सत्वानोऽहम् अहन्तेभ्यस्तेभ्योऽहमहन्तेभ्यः तेभ्यो गरमगरन्तेभ्यस्तेभ्यो गरम् अगरन् नमो नमो गरमगरन् नमः नमयिदे नमः प्रमुञ्ज मुञ्ज प्रमुञ्ज मुञ्ज धन्वनो धन्वनो मुञ्ज मुञ्ज धन्वनः धन्वनस्त्वन्द्वन् धन्वनो धन्वनस्त्वम् त्वमुभयोरुभयोस्त्वन्द्वमुभयोः उभयोरार्त्नियोरार्त्नियोरुभयोरुभयोरार्त्नियोः आर्त्नियोर्ज्याञ्जामार्त्नियोर्ज्याम् ज्यामिधिज्याम् याश्च जयाश्च च दे दे च दे ते हस्ते हस्ते दे दे हस्ते हस्त इषभ इषभो हस्ते हस्त इषभः इषभः परा परेषभ इषभः परा परातास्ताः परा पराताः ता भगवो भगवस्तास्ता भगवः भगवो बप बप भगवो भगवो बप भगवयद् भगवः बपेद् बप अवदत्य धनुर्धनुरवदत्यावदत्य धनुः अवदत्यत्यवदत्य धनुस्त्वन्द्वन् धनुर्धनुस्त्वम् तगो सहस्राक्ष सहस्राक्ष त्वन्दगो सहस्राक्ष सहस्राक्ष शतशुद्धे शतशुद्धे सहस्राक्ष सहस्राक्ष शतशुद्धे सहस्राक्ष दसहस्रा अक्ष शतशुद्धशतशुद्धे निषेर्य शल्यानागो शल्यानान् निषेर्य निषेर्य शल्यानाम् निषेर्येत निषेर्य शल्यानां मुखा मुखा शल्यानागो शल्यानां मुखा मुखा शिवः शिव मुखा मुखा शिवः शिवो नः शिवः शिवो नः नः सुमनाः सुमना नः सुमनाः सुमना भव भव सुमनाः सुमना भव सुमना इति सुमनाः भवेद् भव वेद्यं धनुर्धनुर्वेद्यं वेद्यं धनुः वेद्यमिति वेद्यं धनुः कवर्दिनः कवर्दिनो धनुर्धनुः कवर्दिनः कवर्दिनो विशल्यो विशल्यः कवर्दिनः कवर्दिनो विशल्यः विशल्यो बाणवान् बाणवान् विशल्यो विशल्यो बाणवान्
इषव आभुराभुर्षभ इषव आभुः आभुरस्यास्याभुराभुरस्य अस्य निषङ्गधिर्निषङ्गधिरस्यास्य निषङ्गधि निषङ्गधिरिति निषङ्गधिः यादे दे यादे ते हेदुर्हेदिस्ते दे हेदिः हेदुर्मेढुष्टम हेदुर्मेढुष्टम मेढुष्टम हस्ते हस्ते मेढुष्टम हस्ते मेढुष्टमेद मेढुः तम हस्ते बभोव हस्ते हस्ते बभोव दद बभोव दे ते धनुर्धनुस्ते दे धनुः धनुरिति धनुः तया अस्मान् तया अस्मानि अस्मान् विश्वतो अस्मान् विश्वतः विश्वतस्त्वं विश्वतस्त्वं त्वमयक्ष्मया त्वमयक्ष्मया अयक्ष्मया यक्ष्मया परिभुज परिभुज भुज नमस्ते दे नमो नमस्ते ते अस्तु दे अस्तु अस्त्वायुधाय नाददाय अनाददाय धृष्णवे नाददाय धृष्णवे अनाददाय धृष्णभजित धृष्णवे भाभ्यामुद उददे ते नमो नमस्ते ते नमः नमो बाहुभ्यां नमो बाहुभ्यां तव बाहुभ्यां तव बाहुभ्यामिति बाहुभ्यां तव धन्वने तव धन्वने इति धन्वने परिदे परिदे ते धन्वनस्ते ते धन्वनः हेदिर्धन्वनो हेदिः हेदिरस्मान् हेदिरस्मान् अस्मान् वृणक्त्वस्मान् वृणक्तु विश्वदो वृणक्तु विश्वदः विश्वधजति विश्वदः अधो अधोयः अधो इत्यधो ययिषुधिर्षुधिर्यो ययिषुधिः इषुधिस्तव तवे शुधिर्षुधिस्तव इषुधिर्दिषुधिः तवार आरे तव तवारे आरे अस्मदस्मदार आरे अस्मदस्मन्ने निधेः धेः निधेः धेः धेः तमिधितं नमो हिरण्यबाहवे नमो हिरण्यबाहवे सेनान्ये हिरण्यबाहवे सेनान्ये हिरण्यबाहभजित हिरण्यबाहवे सेनान्ये दिशागं सेनान्ये दिशां सेनान्ये इति सेनान्ये दिशाञ्च च पतये पतये नमो नमस्पतये नमः नमो वृक्षेभ्यो नमो वृक्षेभ्यः हरिकेशेभ्यो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां
हरिकेशेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां हरिकेशेभ्य इति हरिकेशेभ्यः पशूनां पतये पतये पशूनां पशूनां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमः सस्पिञ्जराय सस्पिञ्जराय नमो नमः सस्पिञ्जराय सस्पिञ्जराय त्विषेमदे त्विषेमदे सस्पिञ्जराय सस्पिञ्जराय त्विषेमदे त्विषेमदे पथेनां पथेनां त्विषेमदे त्विषेमदे पथेनां त्विषेमदे यदि त्विषेमदे पथेनां पतये पतये पथेनां पथेनां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमो बभ्रुषाय बभ्रुषाय नमो नमो बभ्रुषाय बभ्रुषाय विव्याधिने विव्याधिने बभ्रुषाय बभ्रुषाय विव्याधिने विव्याधिने अन्नानामन्नानां विव्याधिने विव्याधिने अन्नानां विव्याधिन यदि विव्याधिने अन्नानां पतये पतये अन्नानामन्नानां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमो हरिकेशाय हरिकेशाय नमो नमो हरिकेशाय हरिकेशायोपवीतिनपवीतिने हरिकेशाय हरिकेशायोपवीतिने हरिकेशाय हरिकेशाय उपवेदने पुष्टानां पुष्टानामुपवेदने उपवेदने पुष्टानाम् उपवेदनयत्युपवेदने पुष्टानां पतये पतये पुष्टानां पुष्टानां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमो भवस्य भवस्य नमो नमो भवस्य भवस्य हेत्यै हेत्यै भवस्य भवस्य हेत्यै हेत्यै जगदां जगदागो हेत्यै हेत्यै जगदां जगदां पतये पतये जगदां जगदां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमो रुद्राय रुद्राय नमो नमो रुद्राय रुद्राय ददाविन आददाविन रुद्राय रुद्राय ददाविन आददाविन क्षेत्राणां क्षेत्राणामादधाविन आदधाविन क्षेत्राणाम् आदधाविन इत्यादधाविन क्षेत्राणां पतये पतये क्षेत्राणां क्षेत्राणां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमः सोदाय सोदाय नमो नमः सोदाय सोदाय हन्त्याय हन्त्याय सोदाय सोदाय हन्त्याय अहन्त्याय वनानां वनानाम् अहन्त्याय अहन्त्याय वनानां वनानां पतये पतये वनानां वनानां पतये पतये नमो नमस्पतये पतये नमः नमो नमः नमो रोहिताय रोहिताय नमो नमो रोहिताय
जानद संकल्पमानं प्रकल्पमानमुपकल्पमान उपक्लुप्तं क्लुप्तं श्रेयो वसीय आयत् सम्भूतं भूतं चित्रकेतु प्रभानाभान् सम्भान् ज्योतिष्मागस्तेजस्वानातभग्रस्तपन्नभितपन्ने रोचनो रोचमानः शोभनः शोभमानः कल्याणः
रोहिताय स्थपदय स्थपदय रोहिताय रोहिताय स्थपदय स्थपदय वृक्षाणां वृक्षाणाग स्थपदय स्थपदय वृक्षाणां वृक्षाणां पदय पदय वृक्षाणां वृक्षाणां पदय पदय नमो नमस्पदय पदय नमः नमो नमः नमो मन्त्रिणे मन्त्रिणे नमो नमः मन्त्रिणे मन्त्रिणे वाणजाय वाणजाय मन्त्रिणे मन्त्रिणे वाणजाय वाणजाय कक्षाणां कक्षाणां वाणजाय वाणजाय कक्षाणां कक्षाणां पदय पदय कक्षाणां कक्षाणां पदय पदय नमो नमस्पदय पदय नमः नमो नमः नमो भवन्दय भवन्दय नमो नमो भवन्दय भवन्दय वारिवस्कृताय वारिवस्कृताय भवन्दय भवन्दय वारिवस्कृताय वारिवस्कृताय औषधीनाम् औषधीनां वारिवस्कृताय वारिवस्कृताय औषधीनां वारिवस्कृताय दिवारिवः कृताय औषधीनां पदय पदय औषधीनाम् औषधीनां पदय पदय नमो नमस्पदय पदय नमः नमो नमः नमो उच्चैर्घोषाय उच्चैर्घोषाय नमो नमः उच्चैर्घोषाय उच्चैर्घोषाय क्रन्दयद क्रन्दयद उच्चैर्घोषाय उच्चैर्घोषाय क्रन्दयद उच्चैर्घोषाय उच्चैः घोषाय आक्रन्दयद पत्येनां पत्येन मा आक्रन्दयद आक्रन्दयद पत्येनाम् आक्रन्दयद इत्याक्रन्दयद पत्येनां पदय पदय पत्येनां पत्येनां पदय पदय नमो नमस्पदय पदय नमः नमो नमः नमः कृत्स्नवेदाय कृत्स्नवेदाय नमो नमः कृत्स्नवेदाय कृत्स्नवेदाय धावद धावद कृत्स्नवेदाय कृत्स्नवेदाय धावद कृत्स्नवेदाय कृत्स्नवेदाय धावद सत्वनागं सत्वनां धावद धावद सत्वनां सत्वनां पदय पदय सत्वनागं सत्वनां पदय पदय नमो नमस्पदय पदय नमः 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 ॐ पूर्णाहुतिमुत्तमाञ्जुहोति सर्वं वै पूर्णाहुतिः सर्वमेवाप्नोति अथो इयं वै पूर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् स्वाहा महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् स्वाहा ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి
రోమకును కుంభరాశి చెలగు హరి మధ్యకును సింహరాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి చిన్ని మకరాంతపు పై ఎద చేడకు మకర రాశి కన్నె పాయపు సతికి కన్నె రాశి చిన్ని మకరాంతపు పై ఎద చేడకు మకర రాశి కన్నె పాయపు సతికి కన్నె రాశి వన్నెమై పైడి తుల దూగు వనితకు తులారాశి ఇన్నని వాడి గోళ్ళ సతికి వృశ్చక రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి ఆముకొను నొరపుల మెరయు అతివకు వృషభరాశి గామిడి గుట్టు మాటల సతి కర్కాటక రాశి ఆముకొను నొరపుల మెరయు అతివకు వృషభరాశి గామిడి గుట్టు మాటల సతి కర్కాటక రాశి కోమల పూచి గురుమోవి కోమలికి మేషరాశి ప్రేమ వెంకటపతి గలిసే ప్రియ మిథునపు రాశి కోమల పూచి గురుమోవి కోమలికి మేషరాశి ప్రేమ వెంకటపతి గలిసే ప్రియ మిథునపు రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి ఇన్ని రాసుల ఉనికి ఇంటి చెలువపు రాశి కన్నె నీ రాశి కూటమి గలిగిన రాశి